जय जय माता सरस्वती, जय जय भारत देश। सातों बहनिया सरधा सुमिरी कि थोड़ी भर खातिर होकर सहाय। कहा भवानी जय जगदम्बा, आगे कहा जाल पामा। राम लिखनिया क्यों ना जानल, अब का लिखे श्री भगवान। करम लिखनिया है आगे का पंचो सुना प्रेम लगा है। सुना माजरा तनी आल्हा के और बेड़ा दई लगई हम। अच्छा सरकार, कहले बाकी गवैया से बढ़िया सुनवैया होके के चाहिए। गवैया से बढ़िया सुनवैया होके के चाहिए, तब तो कौनो आल्हा चाहे गाना जमेला। आज हमारा आल्हा रिकॉर्डिंग होके जा रहा बा। ये आल्हा के सुनल जा। आटवा के पप्पू पारे और गुलौरा के विनोद सिंह, जमुनिया के शोभा चौधरी और बुद्धिपुर के रघुनंदन सिंह, बाबू बेचन सिंह। सरकार ये सब लोग के देख रेख में हमारा आल्हा रिकॉर्डिंग होके जा रहल बा। और हमरा से जो गलती हो तो माफ कर दी चले। हमार मिले के पता बा अदालत खलीफा आल्हा गायक, जिला बलिया, थाना उभा, ग्राम बांस पार भरवा, बिलसा रोड। हमारा आल्हा यहाँ से उठी लड़ाई हुए बा तिलेरी गढ़ की लड़ाई। ये में इंदल अमरजीत लखपाटर के हरण बा। ये लड़ाई गाई आप लोग सुनी सके। अरे तो दुश्मन मिले सबेरे, अरे दुश्मन मिले सबेरे, मगर मतलबी यार ना मिले। दुश्मन मिले सबेरे, मगर मतलबी यार ना मिले। हाँ दुश्मन मिले सबेरे, अरे मगर मतलबी यार ना मिले। दुश्मन मिले सबेरे और मगल मतलब यार ना मिले। रड़ुआ रहे जन्म भर, और रड़ुआ रहे जन्म भर, मगर सरकसाना ना मिले। रड़ुआ रहे जन्म भर, मगर सरकसाना ना मिले। दुश्मन मिले सबेरे, मगर मतलब यार ना मिले। दुश्मन मिले सबेरे, मगर मतलब यार ना। हमारी लड़ाई यहाँ से उठी। गौला बजाला का मतलब हमारे बात सुनना, समझा का मतलब आप लोग के बात। आरे पंचा सुना हो हे समैया के बात, आ सुना हो मजरवा चनियल बेलहन के। महाराज ये धनी आया अवतार, अलीला देखा चनी नारायण के। और क्षण में आने तान हुई जाया, आके हुना भी रहे नगर मोहबा में। अब सुना पड़ल बा मोहबाए गाम, अरे एगो ये बेटा रहले बिरियाला के। जिनकर इंदल पड़ल बाटे नाम,
एगो ये बेटा रहल बाबू दल के हे जिनकी अमर जीत हवे नाम एगो ये बेटा रहल देवाना हर के और जेकर लख पात रहुए नाम और तसवा जमौले रहल अपनी बंगला पर बाबू लड़का जो दिन जमौले पार तास और घड़िया घंटवा तास भइल बंगला पर सरकार 1 घंटा जब तास चलल हो इंदल अमरजीत लखपातर इंदल बहादुर कहले बाना भैया सुना अमरजीत वहां अब ताश ना खेले जाई बंगला पर तो के साफ नहीं बतला है चलो भैया हमारी साथ में बन बबुरी में खेली जा शिकार आ लालसा लागल बाजियरा में तो के साफ नहीं बचा है तीनों लड़का गुमट बनावे और तीनों घोड़ा करें तैयार सुनो माजरातन आगे का पंचो सुन यहाँ प्रेम लगाए 4 कटोरा नरचान इनके घोड़ा टाप दिया मरवाए आदमी को कुलफानर सोने के जब काने में दिया पहनाए मुहर 42 का हल्का है जब सीना पर दिया झुला है वो डाले जब पीटर के जेब पर गोली बेड़ हो जाए 8 कटारा 9 भाला बगले नागमती तलवार आप पेना खंजर जब लोहन के जिनमें सेल पैतरा खाए आ जोड़ा तवा बनाई सीना पर जेब पर गोली बेड़ हो जाए लड़का तैयारी भइल पंचो सुन प्रेम लगाए आ कूद बछेड़ा पर चढ़ बैठे आज दिन घोड़ा दिया उड़ाए नीचे छोड़ दिया धरती को ऊपर छोड़ दिया कैलाश सन्न सन्न हन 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 आ घोड़ा करे हवा से बाहर 3 के मार कैलन रातों दिन में बोले बाहर कूद घोड़ा उल्क धुल के आरे कूद सरपटिया खड़ा कूद घोड़ा नाच डाला आज दिन करे हवा से बाहर आ लेके पहुंचे बनबरी में अब जंगल में पड़े दबा घोड़ा उतारे बनबरी में और जंगल में खेले शिकार खेत कहनिया देखबा इंदल मारे बाबू हमरे जितना बागिया मारे पिठिया खेले शिकार वाला लड़का तीनों जंगल में अब तनिया आके सुना ना बयान आ खेले शिकारवा खूबे रे बबुरिया में एक घड़ी बीतल रहे 2 घड़ी बीतल बाबू पकाचार्य पहर बीत जाए लागल पियसिया हो डबल लड़ी कौन के जंगल में लड़का अब गैला से छपटाई लखपातर अमरजीत कहल भैया इंदल लागल पियसिया दादा या जो छाती में वहीं से पानी तानी देता न पियाया आप पनिया न लौके बाबू बन बबुरिया में लड़का मन हो छटपटाया आ तबली का माहिल हो जंगलवा में लौकी गई महिला जो दिन देखे हो बनाई बड़ा नजारा है माहिल के माहिल देखे आंख पसार चारों वरिया माहिल देखे आंख पसार हालत समझ गए लड़कन की अब महिला का सुना बयान मनवा महिला सोचे अपने मन में करे विचार ऐसर बाजी अपना लौटी नाता हाथ में से हजाब बड़ा मौका मिल गया बनबौरी में आप पर बदला ले चुका जन्म का चुगला माहिल रहने और माहिल का सुना बयान खेत बिगड़ गए खेत बसुआ से बुसुआ कोड़ बिगाड़े खरिहान आ चुगल चूटिया माहिल रहने चाहे जुता हजारों आ सुना माजरा तनी आगे कई महाराज राज सरकार और तब नजरिया देखबा पर लड़ी करके बाबू तीनों लड़का झुक के भैया कहले सलाम 100 आशीर्वाद दिहन अबिरम हिला सिंह अब चौले लड़का इंदल कहले हाँ जवाब सुना नाना सुना अब बतिया के मान जब
पानी तोनी देतना पियाया लागल ये पियसिया बाट रहे छातिया में पनिया पिया दो नाना यही जंगल में राम आ घड़िए घंटा के रहे यार सामने हम चली जाइए हम होबा गाँव इतने बतिया के आइंदल कहले बाबू अब महिला सोचे रह दिन और मन मेरा ऐसा नहीं मौका मिली रे बामों में कहे ना बदलवाया अपन ले ना चुकाया सुना सुना नाती सुना बतिया के मान देबा हे नाती सुन ले बतिया हमारा आ चलो चलो नाती चलो तिलरिया गढ़ में अरे राजा नाटा सिके दरबार आ दाना पानी जल वही जे होई आसना महिला दिया बताए चलो चलो हमारी साथ में और ट्रेनी में पड़ा दबाए तापे राजा तिलगढ़ में ये कर नाटा सिंह है ना दाना पानी जल हो जब ट्रेनी के गोल में धार रात रैया चली रही है अब बिहने जइहा मुहोबा आतना बटिया लड़का सुने लड़का का मने मने पछता है इन दल बहारू कहले बाना नाना सुन ला बात हमार आ धोखई तो नाना हवा उड़ के कहीं धोखा पर दबा चढ़ा है हाथ जोड़ के क्रिया खैले नाती सुन ला बात हमार कबो ना धोखा करब तो से तो के साब दही बचला अरे चलो चलो नाती चलो उड़ील गढ़म चलो चलो नाती चलो तिलरी गढ़ में अरे चिंता तनी के बतिया के ना दाना मिलिया पानी मिलिया रात रैया चूल्हा ना बिताया हो तो सवेरे जइहा नगर मोहबा में चिंता तनी के बात के ना अजे तनी के आँख दिखाइया अरे वो कर आँखें लई बे कढ़ाया सरकार जब माहिल होला तो माहिलों का बड़ा बुद्धि होला के जे तहनी के आँख दिखाई ओकर रखिए हम कढ़वा ले चलो चलो नाती चलो रे तिलरिया में लड़का न जनवा सा धोखवा के मारैया गए घोड़ा उड़ल माहिल के अब पीछे घोड़ा तीनों लड़कन के जाए घोड़ा गन तिलरिया के पर बतवा से लेके गई जवान लेके गई बने शहर तिलरिया में अब सागर पर ये दबाई वही जब मंदिर रहे राजा नाटा के ये कर शिव सागर हुए नाम और रहलिया बेटी बाबू नाटा सिंह के जे कर चन और जे कर लख के सर हुए नाम चढ़ला जवानी रहल बबुआ इनके शोभा रहे जवानी छाया और पूजा जमौल बारी शिव मंदिर में शिव के पूजे भैया प्रमावा लगाई और जब सूरतिया रहे लखी के सर के सूरत कहे जोग के नाई जब सूरतिया लख के सर के सूरत कहे जोग का ना सुना चार चार तनिया गे के वह मंदिर के सुना बयान वही लेके लड़कन के माहिल पहुंचे सब सागर पर पड़े दबा आ लड़कन के बैठा देने शिव सागर पर और घोड़ा देने बनवा आ कहना कि नाटी यही जा रह जा हम जाते हैं तिलरी में राजा नाटक के दरबार में और दाना पानी नाश्ता की इंतजाम कराया ही कहे से कि हमनी के राजा हैं जाओ वो राजा हो एक बार ये गल ठीक नहीं खे पूजवा जमौले रहली लख के सर भैया लड़कवन के जाले हो निगाह
अब महिला चिन्ह गई लक के सर के महिला फिरे मोच पर ताव आना लगे लाशा यही डाला गायब होई तमाशा गठरी में आ चिंता तनिक बात के ना सुनो नाटी कहना मानो यह दिन मानो बात हमार आ तीनों जना बैठा जा शिव सागर पर ए जा पूरा होट बरिया अब लड़की प्रसादी दे ही आ तो हम जाइब चली यार आज आ जहिया लौट जाइब चली से आके हलचल आके हालत दे बता आ तब चल जा हमारी संग में इंदल बहादुर कहले बाना नाना सुनला बात हमार देश बिराना मेले अइला अरहिया चलिहा जोगाय जोगाय गांव गुजर से काटा काढ़िया चले से काम न साय तो कहते ना हाँ उड़ल के कहीं धोखा मत दिह चढ़ाए अतना बतिया महिला सुने तब महिला का सुना यार हेले महिला शिव सागर में जाके डुबकी लिया लगाए आधा धोती कमल पेटी आधा धरे कान पर बाय गंगा जल हाथे में लेकर आ लड़कन के आगे क्रिया खैले जवान कौनो बात के चिंपस होई नाची सुनला बात हमा ऐसा काम कबू ना करब तो के सब दही बचला आ बैठा बैठा शिव सागर पर छत पर रखा बड़ पेहान तब विश्वास भइल लड़कन के आ लड़का बैठे बाबू प्रेमवा लगाई आ धैले हो डगरिया देखब गलत टिलरी के माहिर धीरे धीरे घोड़वा के दिहलन बढ़ाया पकड़ के डगरिया गइलन टिलरिया गढ़ में और राजा नाटा सिंह के दरबार और एक एक बिरही बंगलवा पर बैठल रहन एक से एक लड़ाई ताजवान कुर्सिया ऊपर देखबा कुर्सिया लागल रहे और मोढ़ा रगड़िया रगड़ के रह जाए और तबले घोड़ा लेके माहिल जुटल बन अरे धमा मोजरा ये होखेला पर यार ए जटनकी से चुटकी लावा सरकार लगा कचहरी लगा कचहरी नाटा सिंह के भस्मा रूम रहे दरबार एक एक वीर बैठे बंगला पर जी में सूरवीर बनवान मुनमुन मुनमुन सरनी बोले अवसर भाई भाई बोले सितार मत बाजिया तबला छुटके लौड़ा कुड़ई आगरेवाल सात हाथ के सिंहासन पर नाटा बैठ करावे नाट मोजरा होत रहे बंगला पर पंचो सोनी प्रेम लगा यही जतनगी से मोजरा बा गहना फैशन के जमाना हो सुना बगली में गाना आ गई फैशन के जमाना हो सुना बगली के गाना सुना बगली के गाना सुना बगली से गाना भइल बाटे फैशन जमाना हो सुना बगली से गाना भइल बाटे फैशन के जमाना हो सुना बगली के गाना बारू काहे कोहनाइल काहे रिसियाइल बारू काहे कोहनाइल अब की विदेश जाइब ले आई मोबाइल और अब की विदेश जाइब ले आई मोबाइल पलंगे पर सूत के सुनिहा गाना हो आइल फैशन जमाना पलंगे पर सूत के सुनिहा गाना हो आइल फैशन जमाना सूझ के सुनिया गाना हो आइल फैशन जमाना एक बीघा खेत हम तो बोझल लॉटरी ओही में चोर जाके से खूबो के बोकरी एक बीघा खेत हम बोझल लॉटरी ओही में चोर जाके से खूबो के बोकरी लागल डंडा टूटल टंगरी भइल फैशन के जमाना और लागल डंडा टूटल टंगरी हो भइल फैशन के जमाना बगली के सुना भैया गाना हो आइल
भारत के दीवाना, घर बनवाई दिहले और दिहले खाना, और घर बनवा दिहले और भेजे खाना, और अब का चाही दीवाना हो सुना बगली के गाना, अब का चाही आ दीवाना हो सुना बगली के गाना, सुना बगली के गाना, सुना बगली के गाना, और अब का चाही दीवाना हो सुना बगली से गाना। यह सरकार मुजारा है, बड़ा नजारा है नाटा की, बड़ा नजारा है नाटा के। जब महिला पर पड़े निगाह, सुनी माजरा चंद बंगला के पंचो सोनी प्रेम लगा, उतर पथुरिया खाले हो गए, उतर पथुरिया खाले हो गए, तबला डूबी गल डगर आए, नजर बदल के बिन नाटा के, तब माहिर को लिए बैठा, बैठन के जब कुर्सी लागल, आगे मिलो ठाड़ के पांग, अतर गुलाबा के मंगवा में भरमू छीटा दिया मरा, बदन जुड़ाइल बिरमाहिल के, तब नाटा ने करे जवाब, सुना मामा कहना माना, यह दिन माना बात हमार, अब बहुत दिन पर मामा और तेरी में पढ़ दबा, कुशल कुशल और फल कुशल उड़ल के कुशल दबा बता, आ कुशल बता दा तू मामी के कैसे बारी किला दरमियान, हाथ बांध के माहिर कहन राजा सुना बात हमार, आ कुशल सब कुशल कुशल और भर कुशल उड़ल कुशल लगल बरियार, अरे कुशल में मामी तोहर किलवा में बारी, एगो कुशल लेके अली हो जाए न, आ तोहरो बेटी बाड़ी लोग केसर अब, सागर पर मंदिर में पूजा दिले बा जमाई, आ तीन गो लड़का बाने नगर मोहबा के, ये राजा डोलवा के लेला घेरवायो, आ डोला घेरिए ले बा मंदिर पर, आई दादा झगड़ा अब कर दिलस ना लगाया, आ मटिया बिगड़ हो गई राजा नाटा के, वहाँ के सूरतिया हो बाउरा हो जाए, जरल ये करे जा झदिन बिरे नाटा के, मामा सुन ले बपतिया हमार, चल दिखाए देव वहाँ पाजी न के, उनकर मुंडवा लई बेया लगाई, आ डरना मनले हाथ तिलरिया गढ़ के, बहन के डोला कैसे रोके हो जवान, चलो चलो मामा चलो हमारी साथ में, नाटा हटे गवा के ले ना उठाए, थोड़े फौजिया उठावे बगला से, आ जबरदस्त ताके भैया आ कोई न प्याम, आ तबली का महिला है नरा मामा में बोलल बान, चले गए राजा है नाटा सुना, अरे मुहवा कहवा सहा, मुहवा कहवा सा लोहा टरे मान के नाम बड़ा लड़का चिनो लड़का, नाटा सुन ला बात हमारे एगो बूटी हमसे ले लो, ना लड़ाई के लागी काम, आ लड़े जइबो हो लड़कन के, तो लोहा टरे मान के ना घेर के मरी हंसो मुहवा वाला सबके मास लिहे लगा है, बड़ा लड़का भवे वाले कुश्ती लड़े पजरिया तोड़, आ सुना राजा कहना माना नाटा सुना बात हमार, आ सहज उपाय बाटे लड़कन के लिहल जा फंसाए, बैठा बैठा नाटा बैठा, अरे बंगला पर अपन फौजिया लेबो बैठाया, आ शरबत बना देब रे माहुर के, कहना कि देखबा लड़कवा भूखाल प्यासल बना सो, चाना चाउर के भूजा तैयार करो, और शरबत दबा बना, आ सिहिया माहू डाला शरबत में लड़कन के दबा पिया, नासा में मत जइह सो, तो लड़कन के बांध करो पल खान, आ 3 दिन देरा बीती तो के सब रही बचलाए, आ करके बलखान तीनों लड़कन के माई जल पाके करो बलदान, और बलिया चढ़ाया जब माई जल पाके, ना लड़ले के बाटे काम, ना बटिया नाटा सुने नाटा कहे बाप रे बाप, ऐसन मरकी हम ना देखनी, पूरा डोला लिया घेरवाए, बाकी बड़ा बढ़िया बटिया मामा कहला हमारी बोल करा परिमार, आ जाला जा बोलावा तीनों लड़कन के, कहा सुनब के डेरी लागल जिनकी शान कहा ना जाए,
आई लकेश्वर पूजा क के और तब हो नजरिया तीनों लड़कन के पड़ल रहे। कौन चाहो सुनबा और प्रेमवा लगाया आई आपस में बतिया तीनों लड़का हो करत रहले। लड़कन के सुरतिया लखी केसर देखे राम और करके पूजनवा अली अपनी किलवा में बाबू। लख केसर मनवा में करे विचार ऐसा न वही दादा हम ना देखले बानी और नौरी बड़ी है आसन में बाया और जब ये सुरतिया बाटे रे न वही न के और उदया पे रूप भगवान किया कुंवर के नहीं काली धाकी की बुरसी में ढरे ठठेर की तो निकल गए धरती के वो तो आप रूप भगवान। बड़ी खुशी में लकेश्वर हली पंचो सून प्रेम लगा पहुंचा लड़की सचखंडा पर वो भवन में पड़े दबा और ऐसिया रमवा पलंगवा पर करे भैया तोला महिला जुटल हो लड़कवन पर बाया चला चला नाची चला तिलरी गढ़ में चलो जल पानी नाची करे जा जवान लड़कन के लिया के आईवन रे बंगला पर ए महाराज राज सरकार जितना बिरवा हो बंगाला पर हलनी सब के मटिया गइल पौराया और ऐसा न वही लौकर पावन में और लड़का बढ़िया सन में लौकल भाया आज चटे पलंगवा के नाटा हो बिछोल बन तीनों लड़कवन के ध्यान बैठाया अब बैठा बैठा बेटा बैठा अरे हमारी पलंगा पर जन्म के संहतिया हो में उदल पलवान हमारा मुन का हो दोस्त चलेला अंगल पानी लड़का करो जा हमारे ये परिसवा के लड़का नहीं जाने बाबू राजा चटना न चले बैठाया आनो करके बलौले बाने और जब बलुआ के बलुआ है सुन बलुआ सुन हमार बात चल जा बलुआ राजमहल में अब बेटी लकेश्वर के जाके कही कि जल्दी शरबत दे बना आ शरबत बनवा के लेके चली वही में माहौर दिहा मिला है। आतना बटिया नौकर सुने पंचो सुनी प्रेम लगाए नीचे दम नीचे रह गए ऊपर ले गए राम उठाए और दहिया काप गई नौकर के ऊपर हिले बटी सोना ऐसा पापी राजा होंगे तीसरा धरकिल कैले बात ही और तीनों लड़का जो बंगलवा पर मार जाई हमारा पर भारी पड़ी अपराध बाकी कैसे या डरवा फेरे राजा के बाबू नीचे मूड़ी बलुआ नौकर और ले बागिराई और धीरे धीरे गोल बने राजमहल में और जाके शरबत दिल बनाया और सिहिया माहौर शरबतवा में मिलावे भैया बलुआ के झरा झरा चले लागल नोर भारी अपराध हुई हमारा पर लड़का मारा जय सौ चिलरिया के राज आ लड़के शरबतवा हो सिहिया माहौर के बलुआ जुटल है मनवा में पाया तबले नजरिया पड़ल लख के सर के के नौकर से कैली न जवाब सुना है बलुआ है सुना बात कहा कहे तोहर सुहा गिरेला अखिया से काहे रोला करे जवा के फोरी बलुआ नौकर कर लेकिन बवनी हम का कही दादा तुम्हारा पापी हुए भैया पूरा सुमचन डाल आ तीनों लड़का हुआ सब हवा के सूरज कहे जोग काना
ऑर्डर भइल बा तोहरी बाबूजी के कि शरबत जाके दिहा बनाए आ सिंगा माहुर के मिलई ह आ लड़किन के हो जाई बलिदान। यह रामचार बटे बंगला के रानी सुनो बात मार अतना बटिया लड़की सुने लड़की खबरदार हो जाए मनवा मनवा लग के सब सोची अपने मन में करे विचार और चिन्ह लड़का तिलरी में मार जाई हम हो भीतर जहरे खाई के मर जाब मर के कटारी हम अटारी में मोर जाई बलुआ रोला कर जवा के फारी एक मन करता कि रसवा गिरा हो जाई दूसरो डर हमारी राजा के पाय लेके सर बटवा हो बंगलवा पर गोइल बन अब महिला के भैया सुनन बयान और माहुर के सर बटवा लेके महिला ये फेटे लागल पहिला गेल लसिया इंदल के ढल सिधारा और पिया पिया नाटी पिया तिलरी गढ़ में और चिंता तनिका बात के ना सरकार पहला गिलास महिला इंदल के धरा ढल और दूसरा गिलसिया ढल अमर जीत के तीसरा गिलसिया लख पातर पी जाए सरकार एक कहता गिलास तो देवे के जवाहर झूमा लगल दहिना बाबू रे इंदल के अमर जिसका अखिया पर कर दाय छाया और दहिया ये घूमे लागल लख पातर के अब माहुर भिल रे बदनवा में पाया सरकार जब माहुर बदन में भिन गई तो अमर जीत लख पातर कहने के भैया इंदल करन पहरवा भैया तनी बंगला हो पर हमनी के कोई जाई ऐसे राम आज दिन हो ललनवा है पलंगवा पर सूत गइलन जो सुनतनी प्रेमवा लगाई आ तबली का मौका मिलल बा माहिल के सरकार जब माहौल भिन गई तो तीनों लड़का पलंग पर पटा गइल और चंद्रे में माहिल का मौका मिल गई डांट के माहिल खले बारा नाटा सुन लो बात मार और ये चढ़ गए बादी मोहब्बा करके आपका रखला देरी लगाए हाथन में हथकड़िया लागल गोड़न लागल जजी शीशा पिया झले काने में पंचो सोनी प्रेम लगाए आ 7 पुरसा के हफ्सी खनवावे 7 पुरसा के हफ्सी खनवावे आज दिन हफ्सी दिया खड़ाए और तीनों लड़का वाले खबर रहले बेहोश बाबू ओ बटन हरवा में ढेले न गिराई और दूधू को खूटा रहल बड़ बाबू रखे लड़कन के पजरिया में जले ठोकवाई लेके बलखनवा कइले रे टरहर में ओ बटन लड़कन के कइले बलखन तना खबरिया लख केसर पौले बाड़ी लड़की रहा हम महलिया में राम जो नहीं मोर जाई और गढ़ तिलरिया में हम हूँ जहरिया खाई के मर जाब और मार के कटरिया हम अटरिया में मोर जाई और जहरिया खाई के मर जाब आधा रतिया के बेरा भइल बाटे सरकार लकेश्वर एगो सुगा पोसले रहली आंगनवा में टंगले रहली निसराज के बेरा भइल अब लड़की का सुना बयान मनवा मनवा लकेश्वर सोचे अपने में मन में करे विचार कैसे के जनवा बचाई न वही के दादा हमारा पापी हमें भौया पुरासों में चंडाल आ बिना खाटा बिना कसूर के तीनों लड़कन के करे बलखान एनी सरकार बलखान कह के राजा नाटा के ऑर्डर हो गई कि माहिर जल्दी एगो पंडित जो है सतभगवा काथा जा कहवा आज 7 दिन सतभगवा काथा होई 8वें में लइकन के होई बलिदान माहिर कहने के बड़ा बढ़िया पंडित जो है जा 5 ही भेज दिले 52 में ऐ महाराज राज सरकार अरे बड़ा बड़ी ज्योतिष लोग बगलवा पर आवे लगलन तबले मौका मिला लख के सर
के बाय अन्नी सरा तवा के बेरा रहल भैया कोरा कागज के उठौली कलम धान को लिया उठाए और पासे में सुनामा बीच में लिखे दुआ सलाम सूर सती नारायण लिखे अपन नाम लिखे सरियार नीचे दस्तखत कैली अपनो अब लकेश्वर का सुना बयान जो कोई वीर होके महबा के आके लड़का ले छोड़ा ना तो 7 दिन से भगवा काथा हो 8वें में हो जाई बलिदान लिप पढ़ के जा दिन बाबू दिन पार्टी करे तैयार अरे फसले सुगरा रहली अपनी पिजड़ा में बाबू अब सुगरा के लिहली ना निकाली आ दूधवा पियोले बाड़ी रे सुगा के तुम्हें चाटे निसरतिया मेरा में आप पार्टिया बांध ली रे गटैया में और पंछी सुन ले बटिया हमार आ जब ले तू रहल बाबू रे जंगल में तब से लाल लाल फल खाई आ जब से आइल बारो हमारी टिलरिया में आ तोहरा के दैला कटोरवन के दूध आज ये सहाया होखो हमारी विपत्तियों में सुगा सुनिला पपतिया हमारा चल जाई बसुगा तनी नगर मोहबा में जाके पार्टी दिया ना गिराया आज जो कोई वीर होई नगर मोहबा में अपन बेटा ले जाई छोड़ाई और दादा ये हमार देखब पापिया जन्मल होवन चंडाल 7 दिन सत भगवा होइया आय 8वें में लड़कन के हो जाई बलिदान आ जल्दी पटा दे दो नगर मोहबा में और चूम चाट के बाबू दिहली ना उड़ाई धैले डगरिया बाबू नगर मोहबा में ओ मैं सुगा उड़ा भैया दिनवा ये रात आ गलिया सुगनवा देखबा सगल दीप में अब राजा गंधर्व सिंह के दरबार मटवा लगावे जाके सगला दीप में अब नहीं लागे बाबू पता ये ठेकान गईले सुगनवा बाबू बादल गढ़ में और राजा धर्मराज के दरबार नहीं राजू पाटा लागल आ नगर मोहबा के मोहबा कवनिया मुलुका में पाय गलिया सुगनवा देखबा लोहगा जड़ में राजा जयचंद के दरबार पटवा लगावे जाके नगर मोहबा के अब नहीं मिला बाबू पता हो ठेकान आ गईले सुगनवा देखबा मारो गढ़ में और राजा जम्बे किया दरबार आ पटवा ना लागल बाबू मारो गढ़ के सुगा कवनिया करे मनसाई ये कदी न उठते गईले और मनियर गढ़ में राजा मोनिका के दरबार और पटवा लगा जाके मनियर गढ़ में अब नहीं लागे दादा पता हो ठिकाना उड़ते सुगनवाइले बन बबरियों में बाबा गुजे सर के स्थानवा पर जाए उड़ते उड़ते वो कर कबूदा दुखाल रहे और दहिया गई बाथर राय अब पानी बिना वो कर अब सब छूटे बाबू सुगनवा के आवे लागल सुगा उतरवाई कुटिए पर बाय जानवर सुगनवा बन बबुरी में देखे बाबू वो समय बाबा गुजर दास पूजा पाठ करके और भगवान के ध्यान में लौन रहो आज जब उनका ध्यान टूटल सुगा पर पड़ो बाबा कलक है पंछी है और कवनी दसवा में घर तो हक बाटे सुगा कहाँ
बुनियाद आके कर हौ तू सब पोसल पाल अब का हुए नाव तोहार आ कैसर पाती तोहरी गटई में बाटे घूस के सुगरवा बाबा के लगे चल जाए खोल के पत्रिका बाबा गुजेश्वर पढ़े लगन बाबा पढ़े बाबू ध्यानवा लगाई पार्टी पढ़े उनके छाती फाटे लागल आधा लुढ़वा के लिहले न जबाया आप पापिया राजा पाने रे तिलरिया के तीनों लड़कन के आ कैले बाबल खान और 7 दिन सत भोगवा काथा होई आठों में लड़कन के हो जाई बलदान 8 दिन पतई बाबा आगटई में पहले बाण अब सुगवा के दिहले न बिताई उड़ के चल जइब शहर बनारस अब हेवी जइहा जाके चुरू का चुनार आ जहवा जिलाई तहवा पोरिया बगल में बाटे ये महाराज चमकी किला बाबू भैरू दल के ऐसा ढलाया गिर हो पहाड़ बरियर किला होवे बाबू रूडल के दक्षिण दिशा के ढल देखला बरिया सुगर में बाबू बनो बबुरिया से सुगा कैले हवा से बाती और 3 दिन के मार्ग कैले बाण अब डुनी कैले ये मोहबा बाबू गाव जाके आ सुगरवा रखबा किलावा पर बैठे भैया राम राम सुधवा बिना वेला राम कैले बाडरा हर बाबू रे किला में सोना बैठल सतखंडवा पर बाई आ सुगा के वजिया जहन सोना सुन ले बाड़ी बाबत ने सोना रानी कैली न जवाब आरे जो सुगरवा होई बारे जंगल के भाग जइबा किलावा से हमरी जवान ना तो जो ये सुगरवा भेजल होई है बावन के आवा हमरी अचरा पर बैठा न बनाई अंदर पानी कर हाल के बतावा इतना सोना रानी कैली ना जवाब आरे उड़ के सुगनवा सच खंडा पर गोइल बाबू सोना के अचरवा पर बैठे जाई आ खोल के पत्रिका सोना पढ़े लगलिया महाराजा राजा सरकार पार्टी लेके सोना रानी पढ़े लगली पार्टी पर लिखल रहे कि 7 दिन से भगवा काथा होई लड़कन के 8वें दिन होई बलिदान जो कोई वीर होके मोहबा के आप लड़का ले छोड़ा पार्टी लिखले बिया लक्के सर अब पार्टी हम ही दिली भगवान आ जितना जल्दी चाह हम हवा वाला आके लड़का लेबा छोड़ाए थरकल छाती रनसनवा के पंचो सुनी प्रेम लगाए आ चेहरा बिगड़ल बबुआइन के दोनों नहीं लाल होई जाय गरीब दुनिया झावर हो गई मुंह के सोच बाउर हो जाए और धड़कल करे जा जहज रानी सोनवा के बाबू सोनवा मनवा में कैले बा विचार कैसे लड़का हमार चढ़ गइल तिलरी घर में राजा नाटक कैलो न धोखा के मारी आ घोड़वा निकाल के सोना बैठे बाबू अब मैहरवा के धोई लिहली राई सनन सरनन घोड़ा चले बाबू और जिनके जाति बलवान बाय और घड़िया घंटवा के पैरा कैलिया अरे माई दुर्गा के देखा तर पार आज जाके चरनिया धैलिया दुर्गा के हे मैया सुन जाई बतिया हमारी और जहिया से आयल बारू ब्रह्मलोक से अब अमृत लोकवा में रहलू बनाया आ तब से पूजा माई तोहरे होला पूजा होला या दिनवा या रात अब बेटा बढ़ गइले तिलरिया गढ़ में और चलो मैया जनवा ले बुढ़ा बच्चा देबो बचाए देबो हमरी लोरी कान के
करेला कि कच्चा बालू आप पियला सरसों उठ बेली लिया उठाए और ऐसा जादू हन के मारे जब सोना पर दिया चला है 80 बरिसवा के जलपा भैली भैया आप पंडित सकल दादा दिहली ना बनाए आप पछिए पर दरवा दिहली इंद्रलोक के सरकार दुर्गा माही सोना का पट्टा जादू मार के 80 बरस का पुरानिया बना दिहली लाल का कुर्ता पहरा दिहली और पियरी धोती पूरा पंडित का भेष बना दिहली आगे रथवा उड़ल बा दुर्गा के पिछवा से घोड़ी रानी सोनवा के जाई रात दिनवा के मार बाबू कैले बन दिनवा के मारग होई जाय दिनवा के मारग कैली बाबू आप बैठल फौज रहले नाटा सिंह के और बैठल रहले माहिर पलवान आ सरकार तिलरी के पहुंचला के पहले ही सोना रानी कहली कि अच्छा तो मैया हमके दरवा पंडित बना देहली हम करो पहुंची कहली कि देख के पंडित के बारे बनौली है कोई जाए ललकार बाहा कि 7 दिन से भगवा कथा होई 8वें में लेखन के बलिदान होई ये मारे बनौली हो कि चल के तू काथा कही हम तो जबान पर बैठल हम जौन हम कहब वही अच्छा से बोली है आगे रामायण भली है और तो जवाब हम बैठल हम तू का बताइबे खुदे हम तो सब बकवाही आ जौन जौन अक्षर तो दिमाग में डालब वही अक्षर बोली है अगर 7 दिन बिता लेबे तो कहीं से आल्हा रुअल आ जाए लोग तो तेरी बेटन का जान बच जाए यह उपाय माई दुर्गा बतौले रहली तबला भवनिया गली शहर तिलरी में बाबू ओए महाराज ये धनिया अवतार तबला नजरिया देख बप्पा नाटा के बड़ा नजारा है नाटा के मंगला नाच बंद हो जाए उतर पथरी आखा ले हो गए तबला भी गल देख रहा है सुनो मादरा चली आगे का पंचो सुनिया प्रेम लगा है और राम जी के ऊंची बा और दरिया हो हरी देखो ये लगवा राम जी के ऊंची बा और दरिया हो हरी देखो ये लगवा देखो ये लगवा है देखो ये लगवा और राम जी के ऊंची बा अटरिया हो हई देखो ये लगवा राम जी के ऊंची बा अटरिया हो हई देखो ये लगवा कहाँ गए राम जी कहाँ बाबू लक्ष्मण कहाँ गए राम जी कहाँ बाबू लक्ष्मण और कहाँ गईले भरत ललना हो हई देखो ये लगवा कहाँ गईले भरत और ललनवा हो हई देखो ये लगवा राम जी के ऊंची बा अटरिया हो हई देखो ये लगवा हाँ बने गईले राम जी बने बाबू लक्ष्मण और बने गईले राम जी बने बाबू लक्ष्मण और घर बने भरत ललना हो हई देखो ये लगवा राम जी के ऊंची बा अटरिया हो हई देखो ये लगवा राम जी के ऊंची बा और के कर राम जी के कर बाबू लक्ष्मण हाँ के कर राम जी के कर बाबू लक्ष्मण और के कर भरत ललनवा हो हई देखो ये लगवा राम जी के ऊंची बा अटरिया हो हई हाँ कोशिला के राम जी समीनता के लक्ष्मण और कोशिला के राम जी समीनता के लक्ष्मण के कही के भरत ललनवा हो हई देखो ये लगवा के कही के भरत ललनवा हो
और महिला देखे बनाए महिला कहले बा कि राजा नाटा एगो पंडित झटे बाली जा तो लोग पंडित आ गइल बगलवा पर झपट के महिला बात करे सोना से महिला चिन्ह ना पाए कि सोना है पंडित के भेष में रही सरकार 80 वर्ष का कन्या माई दुर्गा बनौने रही आके महिला कहले बाना अवसर सुनो राज महाराज सुना बाबा कहना मानो यह दिन मानो बात हमार कहाँ तुम्हारा घर वतन है कहाँ प्राचीन की बुनियाद और कौन बिखैया के कारण नहीं अब का हुए नाम तुहार कैसे आ गए हमारा चेरी में रानी सोना कहले बाड़ी अब तो सुनो वीर बलवान वतन हमारा शहर बनारस वतन हमारा शहर बनारस पूरा पंडित नाम हमार आज सुन लिया कि साजिद भगवा काथा हुई तब चेरी में पड़ी दबाए जो कोई भी रोके हमरा से जल्दी कथा ले कहवाए अतना बतिया महिला सुने महिला बड़ी खुशी हो जा है कहे के महाराज नाटा सिंह एगो पंडित जो हते रहली है जहाँ अब पंडित आ गए बड़ी शान के शहर बनारस के है जल्दी तैयारी करो कथा के तमू चनाइल चौका पुराइल और कलसा भइल धराय आ कमरी बीच गइल सोना के और रमाड़ गइल धराय उतर मुहे रानी सोना और पाची पढ़ली आप पतरवा के राम रच के कथा कहे रे चिलरिया में ऐसन पंडित हम ना देखलियो ऐसन कथा नहीं सुनी हो जवान ऐसन कथा सुनिए जिंदगी में और पंडित बढ़िया सान के दादा भाई ऐसन कथा सुन पानी पावन में सगरिया लगवा खुशियां हो जाए एक दिन बीतल बाटे दू दिन बीतल तीसरा दिन आया बीतल सरकार कहते कहते बाबू 60 दिन बीत गए किलरी में ना गए रुदल हो बबुआन और झरा झरा लोरिया चले रानी सनवा के दादा भीतर कर जवा तो फटला जवान आज 7 दिन कथा हो गई बिहार में भेजे लेकिन के बलिदान हो जाई और वही हमारे देवर अइबे ना कैला कैसे जान बची लड़कन के भीतर रोले करे जवा के फार असतवा दिन बापू अठाया बाटे कबड्डी का सोना रानी कहली ना सुनाई मैया अब का हुई माता जी कौन पर घबराओ मत थी कह दे कि लड़कन के बांध छान के ले चलो मंदिर पर बांध छान के लड़कन का मंदिर पर ले चलो वही तरह बोल चढ़ी आतना बचिया सोना सुन ली पट्टे माहिल के लिए बोला माहिल के चिन्हे की महिला सोना तो चिन्हे की माहिल हम इन्हें का ताशा है इन्हें का कर्मठा है यह तमाशा लगवाले बाढ़ बाकी माहिल ना चिर पावे की सोना रानी हुई वो तो पंडित भेष में रहली बाकी दुर्गा माई कहली कि सनवा लड़कन के सजा झजा के लिए चल केंद्र का स्थान पर मंदिर में वही जा उपाय रखल जाई माहिल के बोलवा के कहली महिला सुन बात हमार साल में सब भगवा काथा हो गई तोरो काम फटे हो जाए और चलो ना चेहरवा लड़कवन के देखावतनी झपट के महिला टहर पर लेके जाई बांध के बलखनवा कहले रहले लड़कन के दादा भीतर करवा ढके सोनवा के राम आ लड़कन के निकलवा झली रे टहर से बनल छल्ला बाबू रहला सब बलखान आ भैंसा गाड़ी पर लदवाए दिहली बावन को ठासा दादा दिहली मंगवाया जितना लड़का रहला नगर तिलरिया के ये महाराज राज सरकार जितना लड़का है तेरी के सब कोई हल्ला करे बना हम जब पहिया चले धीरे धीरे भैंसा ये मंदिर वाला गट जाए लागल हो मंदिरवा पराम आपनले छनले अरान्य सोनवा लड़कन के जलपा में जल रहेलाई मारे रोई और घूम घूम लड़का ताके नगर मुहब्बावरिया खत्म करो खत्म करो बोल के छोड़ दो
ये सरकार तीनों लड़कन के माई जलपा में नहवा धा के, हाँ, ललका कुर्ता पियरी धोती पहना के फूल सहरा पहना के तीनों लड़कवन के तैयार कर दिल। रोई रोई लड़का है मोहबा बरियाता के भैया, कहीं नहीं लौके ये मोहबा के लोग। अब तीनों लड़कवन के सोना लेके गईलिया, अब मंदिलवा में धली ना ढुकाया, अब जोड़ते कैले बाड़ी जाके मंदिर में। तब दिन दुर्गा कैली ना जवाब, आज जगह लेके रानी सोना होते आ रही। तो दुर्गा कहली करे सुनवारे लड़कन के मुड़ी कटिए मत, महल के बड़ा के कह दे कि जड़वान पूजा देवी नहीं मांगत, जड़वान पूजा होता। जोड़ा पूजा के कह दे एगो लड़का जाके जोशी करने तब जाके जोड़ा पूजा हुई। माहिल के बोला के सोना कहली, अब महिला सुनो बात हमार, अब जड़वान पूजा देवी ना ले साफे कट बड़ी इनकार। जोड़ा पूजा देवी मांगे जोड़ा पूजा कराई तैयार। महिला का लगे अब ना बन गई, अब जोड़ा पूजा कहाँ से दिल जाई। आके कहला नाटा से कि राजा जड़वान पूजा देवी ना ले जोड़ा पूजा मंगे बनाए, और जवन बेटा तोहरो बाने जेकर बिरगम बहाना जोटी करा दो लड़कन में कि जोड़ा पूरा होखे तैयार, आ गर्दन कटवा दे तीनों लड़कन के तोहरी बेटा के ले बेटा है। राजा के बात निमन लगल कहना की बात करे, तब हम बेटा के जाने पड़ जाई तो जोटी कैला में कोनो छुबा। बेटा गम बाते बोलवा पंचो सुन प्रेम लगाए, आ हेले लड़का जब जलपा में आज दिन मंडल लिया लगा, ललका कुटा देह में पहने पियरी धोती पहने बनाए फूल सहरा के लड़का पहने, आज जाके जोटी भोज बनाए तबले मौका मिले दुर्गा का। सुनतनी प्रमाण लगाई बाबू। अच्छा सरकार नहीं मनवा हो पैसे रुका था, फिर आगे कहानी हम आप लोग के सामने पेश करब। तो कल यही भाग से कल यही पर से गाँव है ना, लड़ाई रही। हाँ स्पेस ठीक है, पब्लिक ऊपर 1 घंटा बेसी गए है ना, 1 घंटा हुआ है। 1 घंटा 1 घंटा हो गया है। हाँ लड़ाई आई जैसे